बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम। और न्यूज़ के साथ मैं हूं सना हुसैन। चलते हैं खबरों की जानिब। सीनियर मेडिकल ऑफिसर डॉक्टर मोहम्मद अमजद की शादी की तकरीबात जारी। दावत वलीमा 16 दिसंबर को PMC मार्ग की सादिकाबाद में होगी। सादिकाबाद से खबर देते चले जाम तालिब हुसैन मलंगी की रिपोर्ट के मुताबिक साबिक गवर्नर पंजाब, सदर पाकिस्तान पीपल्स पार्टी जनूबी पंजाब मखदूम सैयद अहमद महमूद की चौधरी शहजाद आदिल बाजवा, मियां मसूद सादिक और मुख्तार अहमद जाम के हमरा बस्ती रईस रफीक हमद कट्टा आमद, इनके आमद पर शानदार इस्तकबाल भी किया गया, जहां उन्होंने रईस रफीक अहमद कट्टा के साहबजादों और रईस शहबीर अहमद कट्टा के भतीजों सीनियर मेडिकल ऑफिसर शेख साहिद अस्पताल रहीमिया खान, डॉक्टर मोहम्मद अमजद और इनके भाई हाफिज मोहम्मद अदनान और हाफिज मोहम्मद आसिफ की रस्म निकाह की बरवकार तकरीब में शिरकत की और इनको शादी के बंधन में बंधने पर मुबारकबाद दी, नेक तमन्नाओं का इजहार किया और खैर बरकत के लिए खुसूसी दुआ कराई। इस मौके पर मियाँ सैयद साजिद शाह, मियाँ मोहम्मद जावेद, चीफ सेक्रेटरी जा मुख्तार अहमद, मास्टर शाहिद, रईस लियाकत हुसैन शाहिद, सैयद हमजा शाह, सरहंदी गुलाम अब्बास भट्टी, रईस मोहम्मद अफजल, हाजी मोहम्मद अली, मास्टर शाहिद हुसैन समेत लोगों की कसीर तादाद मौजूद थी। वाज़ेह रहे कि VIP दावत वलीमा की पुरवकार तकरीब 16 दिसंबर बरोज़ पीर को PMC मार्ग की सादिकाबाद में होगी, जहां पर सिंध और पंजाब से अहम शख्सियात शिरकत करेंगी। हेल्थ डॉक्टर असद असलम ने कहा है कि 5 रोज़ा इंसदाद पोलियो मुहिम 16 दिसंबर से 20 दिसंबर तक जारी रहेगी। मुहिम के दौरान 18,000 से ज़ायद खाना बदोश बच्चों के लिस्टें भी तैयार कर ली गई हैं। इन्हें हर हाल में पोलियो के कतरे पिलाए जाएंगे। CEO हेल्थ डॉक्टर असद असलम ने अपने ऑफिस में उलमा कराम के हमरा प्रेस कॉन्फ्रेंस करते हुए कहा कि पोलियो मुहिम कामयाब बनाने के लिए उलमा कराम की खिदमात भी हासिल की गई, जो मसाजिद से ऐलानात करके पोलियो वैक्सीन के हवाले से आगाही देंगे। उन्होंने कहा कि जिला के दाखिली खारजी रास्तों और मोटरवे इंटरचेंजेस, रेलवे स्टेशन, बस अड्डों और अहम शाहराहों पर भी इंसदाद पोलियो टीमें मौजूद होंगी, जो शहर से बाहर और अंदर आने वाले 5 साल तक की उम्र के बच्चों को इंसदाद पोलियो के कतरे पिलाएंगी। इस मौके पर उलमा कराम ने कहा है कि हम मसाजिद में शहरियों को पोलियो वैक्सीन के बारे में आगाही भी देंगे। इंसदाद पोलियो वैक्सीन हलाल है और हर लिहाज से महफूज भी है। इस इंसदाद पोलियो वैक्सीन का इस्तेमाल करके अपने बच्चों को उम्र भर की माजूरी से बचाया जा सकता है। डॉक्टर असद असलम ने मजीद कहा है कि मुहिम के दौरान 5 साल तक की उम्र के 7,09,266 बच्चों को पोलियो से बचाव के कतरे पिलाए जाएंगे, जिसके लिए 4,522 वर्कर्स पर मुश्तमिल 3,331 टीमें तश्कील दी गई हैं। इनमें 3,036 मोबाइल, 206 फिक्स और 99 ट्रांसिट टीमें शामिल हैं। उन्होंने कहा कि पोलियो वर्कर्स की हिफाजत के लिए पुलिस की खिदमात भी हासिल की गई हैं। 20 दिसंबर तक पोलियो कैंपेन आ रही है, जिसमें हमने 5 साल से छोटे बच्चों को पोलियो कतरे पिलाने हैं। हमने टीमें तश्कील दे दी हैं। वो टीमें जो हैं हर घर पे जाएंगी, हर गली मोहल्ले में जाएंगी, हर डेरा जात पे जाएंगी, किसी घर को मिस नहीं होने देंगी। जो लोग दूसरी, तीसरी, चौथी मंजिल पे रह रहे हैं उन्होंने भी उनको जाना है, और जो बच्चे 5 साल से छोटे घरों में मौजूद हैं उन्होंने उनको कतरे पिलाने हैं। अगर बच्चा घर पे मौजूद नहीं है, कहीं गया हुआ, उन्होंने उसका रिकॉर्ड रखना है। शाम को दोबारा उन्हें विज़िट करना है, उन बच्चों को दोबारा उन्होंने कतरे पिलाने हैं। चूँकि मीडिया हो गया और उलमा इकराम हो गए, आप हमारे मुआशरे के बड़े इंपॉर्टेंट 2 पिलर्स हैं। आपका ज़ाहिर है असर और सूख भी है, और आपकी बात जो है लोग सुनते भी हैं, इसलिए हमने आपको तकलीफ़ दी है ताकि इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया, रेडियो, टेलीविज़न, ट्रैकर्स वगैरह वो भी चलते रहें। और उलमा इकराम से भी ये रिक्वेस्ट है कि जुमे वाले दिन हमारा आखिरी दिन होगा। पहला जुमा तो ये गुजर चुका है जो कल था, तो इसमें यही है कि जो भी लोग आपसे रब्ता करते हैं ऐलानात कर दें, नमाज के वक्त ऐलान कर दें, ताकि बाद दफ़ा होता है कि लोग जो हैं हमें जो आपकी हेल्प चाहिए मजहबी बेस पे रिफ्यूज़ कर देते हैं। अगर कोई मजहबी तौर पे रिफ्यूज़ करता है तो हमारी टीमें, हमारे जो यूनियन काउंसिल मैनेजमेंट ऑफिसर हैं जो टीमों को सुपरवाइज़ कर रहे हैं, वो आपसे रब्ता करेंगे। आप उनसे पूछ के क्या मसला है तो वो उनको वैक्सीन पिलानी है। अब देखें, हमें कोई बंदा बीमार हो जाता है या दर्द हो जाती है, हम पैनाडॉल की गोली खाते हैं या जो भी इलाज अवेलेबल हम डॉक्टर से रब्ता करते हैं। और ये देखें, ये वैक्सीन कितनी बड़ी नेमत है ताकि एक बीमारी लगी ना। अब ये जो आप जब गली महल्ले बाज़ारों में जाते हैं, जितने आपको अपाहज, माजूर, फ़कीर मिलते हैं, ये बेचारे सारे पोलियो का शिकार हैं। जब ये बचपन में थे तो इनको पोलियो के कतरे नहीं पिलाए गए। पोलियो का टीका भी है, एक वैक्सीन, वो भी इनको नहीं लगी, जिसकी वजह से ये इसका शिकार हो गए। अब ये जो हम कहते हैं कि जी दुनिया की आबादी ज़्यादा होगी या पाकिस्तान की आबादी ज़्यादा होगी, तो इसमें हमारा जो बच्चों का हिफाजी टीका जात का प्रोग्राम है उसका भी बहुत इम्पॉर्टेंट रोल है। 1978 में ये प्रोग्राम शुरू हुआ था, और इस वक्त जब 1978 में शुरू हुआ तो 6 बीमारियों के ख़िलाफ़ बच्चों को हिफाजी टीका जात लगाए जाते थे। अब इसमें 12 बीमारियाँ शामिल हो गई हैं।
12 بیماریوں کے خلاف جو ہیں ویکسین ٹیکے لگائے جاتے ہیں تاکہ جو ہے بچے جو ہیں بیماریوں سے محفوظ رہ سکیں. تو اگلے سال گورنمنٹ اس میں ایک اور ویکسین جو ہے شروع کرنے جا رہی ہے, پھر یہ 13 ہو جائیں گی. تو یہ اللہ تعالیٰ کی بہت بڑی نعمت ہے کہ آپ اب دیکھیں 2 قطرے کتنا آسان کام ہے کہ 2 قطرے پینے سے آپ اتنی ایک مہلک بیماری سے بچ سکتے ہیں. اور یہ جو پولیو ہے اب اس وقت دنیا میں صرف 2 ہی ملک رہ گئے ہیں, افغانستان اور پاکستان. تو ہمارا جو پنجاب ہے, پنجاب میں اس سال کا صرف ایک ہی کیس ہے. آج 14 دسمبر ہو گئی ہے, 15-16 دن رہ گئے ہیں. الحمدللہ ہم پنجاب میں ہماری جو کمپین ہے اس کی پولیو کے خلاف بہت اچھی چل رہی ہے. اور اس میں جو ہماری حکومت پنجاب ہے یا جو ہماری وزیر اعلیٰ صاحب ہیں ان کی بہت بڑی کمٹمنٹ ہے کہ ہم نے پنجاب سے جو ہماری کمیونیکیبل ڈیزیز ہیں, متعدی بیماریاں ہیں جس میں ڈینگی ہے, ملیریا ہے, ٹائیفائڈ ہے, پولیو ہے, ہیپیٹائٹس بی, سی ہے, ٹی بی ہے, ایڈز وغیرہ, ہم نے اس کا خاتمہ کرنا ہے. تو اس میں گورنمنٹ کی اسٹریٹجی جو ہے بہت زبردست ہے اور ہم اس کے اوپر بڑی سختی سے عمل کر رہے ہیں تاکہ ہمارا یہ جو پولیو کا ایک کیس ہے وہ بھی ختم ہو جائے. اس کو ڈسٹرکٹ لیول پہ ڈپٹی کمشنر صاحب دیکھ رہے ہیں, کمشنر صاحب دیکھ رہے ہیں, اوپر جو ہے سیکٹری صاحبہ دیکھ رہی ہیں, منسٹر صاحب دیکھ رہے ہیں, اور الٹیمیٹلی جو ہماری وزیر اعلیٰ ہیں جناب مریم نواز شریف صاحبہ وہ بھی اس کی مانیٹرنگ کر رہی ہیں. اور اس کا مقصد یہی ہے کہ کوئی بھی بچہ جو ہے پولیو کے قطرے پینے سے رہ نہ جائے. تو ہمارا جو اس دفعہ کا ٹارگٹ ہے وہ 7,09,266 جو ہمارا ٹوٹل ٹارگٹ ہے, جو 5 سال سے چھوٹے بچے جن کو ہم نے قطرے پلانے ہیں. ہم نے جو ان کے لیے موبائل ٹیمیں تشکیل دی ہیں وہ 3036 ہیں. فکس سائٹس ہماری جو BHORC ہسپتال ہیں 206 ہیں. ٹرانزٹ پوائنٹ جو ہے ہمارے 89 ہیں, لاری اڈا, جنرل بس اسٹینڈ, ڈائیو ٹرمینل اور ہمارے موٹر وے کے جو انٹرچینج ہیں وہاں بھی ہماری ٹیمیں لگی ہوں گی. تو انہوں نے وہ ٹرانزٹ پوائنٹ ہم اس کو بولتے ہیں, جس کے لیے ہم نے 612 جو ہمارے ایرین چارجز ہیں, 169 ہمارے جو ہیں یونین کونسل مینجمنٹ آفیسرز ہوں گے. تو ہمارے ہر 10 سال میں مردم شماری ہوتی ہے. تو 2023 میں مردم شماری ہوئی ہے. 2023 تک ہماری آبادی تھی 3.9 ملین, 39 لاکھ. تو جب 2023 کی مردم شماری ہوئی ہے اس کے بعد ہماری آبادی ہوگی 4.3 ملین. اور ہمارا جو پاپولیشن گروتھ ریٹ ہے اینول جو ہے وہ 2.50 ہے, جو کہ دنیا میں بہت زیادہ ہے. جو مطلب دنیا میں ہم دوسرے یا تیسرے نمبر پہ آتے ہیں ہائیسٹ پاپولیشن گروتھ ریٹ کے حساب سے, بہت زیادہ ہے. تو ظاہر ہے پھر جب مردم شماری میں آبادی میں اضافہ ہوا ہے تو پھر ہمارے جو چھوٹے ٹارگٹ ہیں, چھوٹے بچے ان کی تعداد میں بھی اضافہ ہو گیا. اس میں یہ ہوتا ہے جو بچے 5 سال سے بڑے ہوتے جا رہے ہیں, جو ایک دن بھی بڑا ہوگا اس ٹارگٹ سے نکل گیا ہے. فار ایگزامپل جو بچہ سوموار کو پیدا ہوا ہے اس نے اس ٹارگٹ میں آ جانا ہے. تو صوبے ہے نا, پرسوں بھی ہمارے 4 کیس ڈائگنوز ہوئے. ہمارا بلوچستان, ہمارا KP ہمارا سندھ, وہ اس وقت پولیو ایپیڈیمک سے گزر رہے ہیں. تو اگر کوئی بھی بچہ جو سندھ سے آیا ہے, بلوچستان سے آیا ہے, KP سے آیا ہے, وہ ہماری ہائی رسک پاپولیشن ہے. ہم نے اس کو ایسے ہی ڈیل کرنا ہے جیسے خانہ بدوش ہے. ان کا جو کام ہے ہمیں بھی اپنا کام جو 4 گنا زیادہ بڑھ گیا ہے تاکہ کوئی بھی بچہ جو ادھر سے گیسٹ آیا ہے وہ ہم اس کو مس نہ ہو جائے. اور جو ہماری پچھلی کمپین گزری ہے جو اکتوبر نومبر والی تھی, ہم نے ڈسٹرکٹ سرودہ میں 54,000 بچے جو گیسٹ تھے ان کو قطرے پلائے تھے جو باہر سے آئے ہوئے تھے. شامل کرتے ہیں دیپالپور سے ملک محمد ارشد کمال 19 کی رپورٹ کے مطابق دیپالپور میں تجاوزات کا مسئلہ ایک پیچیدہ صورتحال اختیار کر چکا ہے, جہاں 50 فٹ کے روڈ پر ریڑھی بان, رکشہ ڈرائیورز اور دکانداروں نے اپنی اپنی جگہیں گھیر کر روڈ کو تقریباً مکمل طور پر بلاک کر دیا ہے, جس کی وجہ سے آمد و رفت میں شدید مشکلات پیش آتی ہیں. متعلقہ انتظامیہ کی عدم موجودگی اور مبینہ غفلت کے باعث صورتحال روز بروز بگڑتی جا رہی ہے. اسسٹنٹ کمشنر دیپالپور محترم فضل عباس سے درخواست ہے کہ وہ فوری موقع پر پہنچ کر گلا منڈی روڈ کے موجودہ صورتحال کا معائنہ کریں. وہاں روزانہ کی بنیاد پر بھاری جرمانے عائد کیے جانے کا نہایت ضرورت ہے تاکہ تجاوزات کو ختم کرنے میں مدد ملے اور لوگوں کو ان کے روزمرہ زندگی میں آسانی حاصل ہو سکے. خاص طور پر وہ اسکول کی بچیاں جو صبح کے وقت اسکول جاتی ہیں, ان کو رکشوں اور ریڑھیوں کی وجہ سے شدید مسائل کا سامنا کرنا پڑتا ہے. ایسا محسوس ہوتا ہے کہ بلدیہ دیپالپور کے ملازمین اس اہم معاملے پر مناسب توجہ نہیں دے رہے ہیں, جس کے نتیجے میں انکروچمنٹ کا مسئلہ یانوس بن چکا ہے. ہم آپ سے پرزور اپیل کرتے ہیں کہ فوری طور پر یہ مسئلہ حل کریں تاکہ شہریوں کو آسانی اور راحت میسر ہو سکے. اور شامل کرتے ہیں کامکی سے محمد نوید گرائی کی رپورٹ کے مطابق سرکاری اسکول معیاری اسکول کے تحت گورنمنٹ آف پنجاب کی طرف سے تحصیل لیول پر سائنس ایگزیبیشن کا اہتمام کامکی گورنمنٹ عمیر شہید اسکول میں کیا گیا, جس میں تحصیل کے اسکولوں نے حصہ لیا اور اس مقابلے میں گورنمنٹ ہائی اسکول تنبولی نے فرسٹ پوزیشن حاصل کی. اور اس پروجیکٹ کو بنانے میں اسکول ہزار کے طالب علموں جن میں عبدالرحمان, محمد کیف, محمد تعظیم اور سازہ میں راؤ مشرف حسن, پرنسپل جواد شفیق, عرفان, علی, عباس گل نے خصوصی طور پر حصہ لیا اور طالب علموں کی حوصلہ افزائی کی اور طلباء میں اعتماد سازی کے لیے بھرپور کوشش کی. اور
اور اسی اعتماد کی وجہ سے طلبہ نے CEO ایجوکیشن گجرانوالہ, DEO ایجوکیشن گجرانوالہ, AC کاموکی اور پرنسپل گورنمنٹ عمیر شہید اسکول کاموکی رانا وسیم صاحب کے سامنے بھرپور اعتماد کے ساتھ اپنے پروجیکٹ کو ایکسپلین کیا اور فرسٹ پوزیشن حاصل کی. خبر شامل کرتے ہیں ہرون آباد سے. ہرون آباد میں انوار تجلیات کی بارش کا سلسلہ جاری. چودھری شاہد تنویر کی میزبانی میں ہونے والی سیرت خاتم النبیین صلی اللہ علیہ وسلم کانفرنس کی تیاریاں زور و شور سے جاری ہیں. ہمارے نمائندہ خصوصی اللہ رکھا بابر کی رپورٹ کے مطابق اس سلسلہ میں شہر بھر میں پینافلیکس لگانے کے ساتھ ساتھ کانفرنس گاہ کو سجایا جا رہا ہے. چودھری محمد اشفاق احمد گجر اور پرویز اختر عباسی نے بتایا کہ سیرت خاتم النبیین صلی اللہ علیہ وسلم کانفرنس جو کہ گورنمنٹ گرل سٹی ہائی اسکول کے باسکٹ بال گراؤنڈ میں منعقد ہوگی. اس میں بذریعہ قرآن اندازی 6 عمرہ کے پیکج دیے جائیں گے. 1 مساجد کے علماء کرام, 1 مشائخ اعظام, آستانہ عالیہ اور 4 عوام الناس کے لیے قرآن اندازی کی جائے گی. اس سلسلہ میں بس میں بابا فرید الدین گنج شکر کے روح روا, راشد نور گوری اور دیگر ساتھیوں کی زیر نگرانی تیاریاں عروج پر ہیں. اس تاریخی روحانی وجدانی کانفرنس میں آستانہ عالیہ احمد آباد شریف المعروف 5 والی سرکار خصوصی شرکت کریں گے. ہرون آباد کی ممتاز سماجی مذہبی شخصیت چودھری شاہد تنویر کی میزبانی میں ہونے والی کانفرنس کے دعوت نامے جاری کیے جا رہے ہیں اور کانفرنس کے شرکاء کے اعزاز میں شائع کے پروگرام کو بھی حتمی شکل دی جا رہی ہے. اس سلسلہ میں ہرون آباد انجمن فروغ حمدنات کے روح روا مرزا ادریس سعیدی اظہار خیال کر رہے ہیں. آئیے سنتے ہیں. الرحمن الرحیم. اللہم صلی علی محمد وعلی آل محمد وبارک وسلم وصلی علیہ. ناظرین اکرام, شہر ہرون آباد ایک مرتبہ پھر انوار و تجلیات دی بارش 21 دسمبر بروز ہفتہ بعد نماز عشاء بامقام گورنمنٹ سٹی گرلز ہائی اسکول ہرون آباد انتہائی مبارکباد کے مستحق نے ساڈے برادر اکبر جناب چودھری محمد شاہد تنویر صاحب اور انہوں نے دیگر برادران اور رفقا کہ جنہوں نے ہر سال کی طرح اس سال بھی عظیم الشان خاتم النبیین صلی اللہ علیہ وآلہ وسلم کانفرنس کا اہتمام فرمایا ہے. اور ہر سال کی طرح اس سال بھی الحمدللہ انہوں نے 6 عمرے دے ٹکٹس کا الحمدللہ اعلان کیتا ہے, جنہاں وچوں 2 ٹکٹس جڑے نے عمرے دے ٹکٹ جڑے نے وہ سادات اکرام اور علماء ذی وقار واسطے ہون گے, اور بذریعہ قرآن اندازی 4 ٹکٹ جڑے نے وہ عوام الناس واسطے ہون گے. اس عظیم الشان خاتم النبیین صلی اللہ علیہ وآلہ وسلم کانفرنس خصوصی خطاب چراغ احمد آباد شریف آستانہ عالیہ 105 شریف چوں پیر سید مستنصر حسین علی حجازی شاہ صاحب سرکار انشاءاللہ تعالی وہ خطاب شان فرمان گے. احباب نو ملتمس ہیں سی کہ اس بابرکت محفل وچ خاتم نبیین صلی اللہ علیہ وآلہ وسلم کانفرنس وچ تمامی احباب پہنچ کے نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی بارگاہ ناز دے وچ اپنی اپنی حاضری یقینی فرمان. فروغ حمدنات والوں ایک مرتبہ پھر اسی میزبان محفل برادر عزیز جناب چودھری محمد شاہد تنویر صاحب اور انہوں نے دیگر برادران اور تمام رفقا نو دل دی اتہا گرائیاں دے نال اس عظیم الشان کانفرنس دے اہتمام تے اسی مبارکباد پیش کرنے ہیں. اب خبر شامل کرتے ہیں بلوچستان کے شہر سیبی سے, جہاں پر آج گرل گائیڈ کے کیمپ کا آغاز جونیئر گائیڈ کے فن کیمپ سے کیا گیا, جس میں جونیئر گائیڈ کو بہت کچھ سیکھنے کو ملا, جس میں صرف سمارٹ ہیلتھ, ہائیجین, خود کی حفاظت کرنا کے سیشن کے ساتھ فیس پینٹنگ, گیمز گائیڈ, سانگ کروائے گئے اور جونیئر گائیڈز کے بچیوں میں اسکول بیگ, کھلونے اور ٹافیاں بھی تقسیم کی گئی. مزید فن کیمپ کے بارے میں پرنسپل گرل گائیڈ ٹرینر شازیہ خرم کا کہنا تھا کہ جونیئر گائیڈ کے لیے ایسے پروگرام کا انعقاد ضرور ہونا چاہیے تاکہ جونیئر گائیڈ لطف اندوز ہونے کے ساتھ ہی ساتھ ان میں خود اعتمادی پیدا ہو سکے, کیونکہ یہ بچیاں آنے والے کل کا مستقبل ہیں. شامل کہتے ہیں ناروال سے ڈسٹرکٹ رپورٹر محمد حامد قاضی کی رپورٹ کے مطابق DPO ناروال کی سربراہی میں ناروال پولیس کے سماج دشمن عناصر کے خلاف 24 گھنٹے کے دوران مؤثر کارروائیاں, 6 بدنام زمانہ منشیات فروشوں سمیت 8 ملزمان گرفتار.
قبضہ سے 1 کلو گرام سے زائد چرس، 90 لیٹر کشید شدہ شراب، 120 لیٹر لہن، 2 چالو بھٹیاں اور 2 پسٹل 30 بور برآمد۔ ناروال ڈی پی او ناروال کی سربراہی میں ناروال پولیس کا سماج دشمن ناصر کے خلاف کریک ڈاؤن جاری۔ تفصیلات کے مطابق ڈی ایس پی ہیڈ کوارٹر کی نگرانی میں ایس ایچ او تھانہ صدر ناروال نے منشیات فروشوں کے خلاف کریک ڈاؤن میں منشیات فروش قاسم کو گرفتار کر کے ملزم کے قبضہ سے 10 لیٹر شراب، 20 لیٹر لہن اور چالو بھٹی برآمد کر لی۔ ایس ایچ او تھانہ سٹی ناروال نے منشیات فروشوں کے خلاف کریک ڈاؤن میں منشیات فروش سلمان عرف مانا کو گرفتار کر کے ملزم کے قبضہ سے 15 لیٹر شراب برآمد کر لی۔ تمام ملزمان کے خلاف مقدمہ درج کر کے پابند سلاسل کر دیا۔ ڈی پی او ناروال نے اپنے اس عزم کا اظہار کیا کہ ضلع ناروال سے سماج دشمن ناصر کا خاتمہ کرنا اولین ترجیح ہے۔ بہاولپور اجمل جبیر کی رپورٹ سے ضلع میں 5 روزہ انسداد پولیو مہم کا افتتاح۔ اسسٹنٹ کمشنر احمد پور شرقیہ نوید حیدر نے بچوں کو پولیو ویکسین کے قطرے پلا کر افتتاح کیا۔ احمد پور شرقیہ میں ٹیمیں 5 سال تک کی عمر کے بچوں کو پولیو کے قطرے پلائیں گی۔ ٹیمیں گھر گھر جا کر قطرے پلائیں گی۔ اسسٹنٹ کمشنر ایریا انچارج پولیو ٹیموں کی مانیٹرنگ کریں گے۔ پولیو کے 2 قطرے بچے کو عمر بھر کی معذوری سے بچا سکتے ہیں۔ اسسٹنٹ کمشنر کشمیر کی رپورٹ کے مطابق میہر سے خبر شامل کرتے ہیں۔ ایس ایس پی جام شورو ظفر صدیق چانگا کے احکامات کی روشنی میں جام شورو پولیس امن و امان بحال رکھنے کے لیے جام شورو پولیس مصروف عمل جاری۔ رات دیر گئے آن روڈ گشت کر کے ناکہ بندی پوائنٹ اور پولیس پکٹس لگائی گئی۔ ضلع بھر میں متعدد چیک پوائنٹس اور ہائی ویز پر پولیس پکٹیں قائم کی گئی ہیں۔ ایس ایس پی جام شورو نے افسران اہلکاروں کو ہدایت جاری کیا کہ وہ مستعدی اور ہوشیاری سے فرائض سر انجام دیں۔ ایس ایس پی جام شورو کا کہنا تھا کہ جام شورو پولیس امن و امان کے قیام کے لیے ہر وقت مصروف عمل ہے۔ جرائم پیشہ ناصری کی بیک کرنے کے لیے ہم وقت تیار ہیں اور ٹارگیٹڈ کارروائیوں کا سلسلہ بھی جاری ہے۔ جاول سے خبر شامل کرتے ہیں ہمارے رپورٹر اشرف جٹ کے مطابق جماعت قادریہ محمودیہ کے روحانی پیشوا خلیفہ دربار غوث اعظم بابا سائیں الحاج الحافظ غلام محمد سہو کے منشور خاص کے تحت جماعت قادریہ محمودیہ انٹرنیشنل پاکستان کے زیر اہتمام مدارس سے منتخب 3 طلباء کرام حافظ قاری محمد عیسیٰ لوٹو، جامع انوار مصطفیٰ ستیانی شریف، حافظ قاری فیاض احمد ظہور، جامع الازہر مکلی، حافظ قاری محمد نسیم خاصخلی، دارالعلوم سیدہ ختیجۃ الکبریٰ ٹنڈو محمد خان المدینہ المنورہ سے 3 ماہ کا قرأت تجوید کورس کر کے آج بروز اتوار 14 دسمبر 2024 واپس پاکستان لوٹنے پر پوری جماعت قادریہ محمودیہ انٹرنیشنل پاکستان کی طرف سے انہیں خوش آمدید کہتے ہوئے مبارکباد پیش کی۔ امتیاز میر کی رپورٹ کے مطابق میہر سے خبر شامل کرتے ہیں میہر کے انشاء کے سیاسی سماجی شخصیت اور مشہور بلڈر غلام مصطفیٰ پنور کی جانب سے میہر کے پنور ہاؤس پر مہران پریس کلب میہر کے نیو منتخب باڈی کو مبارکباد دینے کے لیے تقریب کا اہتمام کیا گیا۔ تقریب میں خاص مہمانوں میں 15 انچارج فقیر محمد برہمانی، جاوید احمد بلہڑو، ذوالفقار بھٹ، غلام مجتبیٰ پنور، عثمان پنور، توقیر سومرو، امان جتوئی اور دوسرے شریک ہوئے، جبکہ اسی موقع پر میزبان غلام مصطفیٰ پنور اور مہران پریس کلب کے صدر عبدالمجید کھوسو، جنرل سیکرٹری عبدالحق کھوکھر، نذر حسین کھوسو اور دوسروں نے اپنے خطاب میں بولا ہے کہ مہران پریس کلب میہر کے نئے دوستوں سے امید ہے کہ وہ میہر کے مظلوم بے پنچ ننگے پاؤں عوام کا آواز بلند کر کے ان کے مسائل حل کریں گے، جبکہ مہران پریس کلب میہر کے عہدیداروں نے یہ عزم کیا ہے کہ ہمارے ہر عہدیداران اور ہر ممبر مظلوم بے سہارا بے پہنچ عوام کی آواز بنیں گے اور شہر کے بنیادی مسئلوں کو اجاگر کرنے اپنا فرض پورا کریں گے۔ اور مہران پریس کلب میہر کا اہم منشور اور نعرہ ہوگا مظلومین کے حقوق کے لیے اعلان جنگ، جبکہ اسی موقع پر مہران پریس کلب جو عہدیدار اور ممبر شریک ہوئے ان کے نام یہ ہیں: سرپرست اعلیٰ نیاز حسین اوان، سرپرست منیر احمد کھوسو، صدر عبدالحمید کھوسو، نائب صدر آزاد امتیاز علی سیال، جنرل سیکرٹری عبدالحق کھوکھر، ڈپٹی جنرل سیکرٹری علی احمد ہر آفس سیکرٹری امتیاز میر چانڈیو، خزانچی نذر حسین کھوسو، پریس سیکرٹری میر نادر علی کھوسو، جوائنٹ سیکرٹری شبیر احمد کھوسو، ایڈیٹر میر عابد علی جانوری اور ممبر ماجد علی ڈٹیال۔ اس موقع پر غلام مصطفیٰ پنور کی جانب سے مہران پریس کلب میہر کے عہدیداروں اور ممبران کو سندھی اجرک، سندھی ٹوپیاں اور پھولوں کے ہار پہنائے گئے۔ اور شامل کرتے ہیں ہمارے بیورو چیف سید علی قریشی کی رپورٹ کے مطابق گزشتہ 24 گھنٹوں میں 2326 انسپیکشنز دوران اوور چارجنگ کے خلاف ایکشن لیتے ہوئے 1,19,000 کا جرمانہ عائد۔ ڈپٹی کمشنر ڈی پی ڈی سی کیسز کے پینڈنسی کو آئندہ 3 دن کے اندر کلیئر کریں۔ پیٹرول پمپ کے لیے دیے جانے والے این او سیز میں بھی اسسٹنٹ کمشنر اپنی تفصیلی رپورٹ شیئر کریں۔ کسی بھی تحصیل میں ریونیو افسران کے آفس میں لیٹ رپورٹنگ کی شکایت نہیں ہونی چاہیے۔ ڈپٹی کمشنرز تمام الائڈ ڈپارٹمنٹس کے پچھلے 1 ماہ کی پرفارمنس ریویو کریں۔ حکومت کی طرف سے جاری کردہ ایس او پیز پر عمل پیرا ہو کر عوامی ریلیف کا باعث بن رہے ہیں۔ ڈپٹی کمشنر نے اپنے اصلاح میں اشیاء ضروریات کی مصنوع مقدار اور سرکاری نرخوں پر فراہمی یقینی بنائی جائے۔ ڈویژن بھر کے
के क्रिटिकल बाजारों में प्राइस मजिस्ट्रेट्स के हर वक्त मौजूदगी यकीनी बनाई जाए। वज़ीर आला पंजाब और चीफ सेक्रेटरी पंजाब के जानिब से मुकर्रर करदा KPI अवामी फलाह के कामों पर पेश रफ्त जारी रखें। डिप्टी कमिश्नर मरी ने आने वाले दिनों में मरी में बर्फबारी की पेशन गोई के हवाले से अपनी तैयारी मुकम्मल रखी। सियाहों के लिए कायम करदा सहूलत मराकज़ में स्टाफ की हाजिरी यकीनी बनाएं। खबरों के सिलसिले को आगे बढ़ाते हुए खबर शामिल करते हैं हमारे चीफ रिपोर्टर मियां आकिब की रिपोर्ट के मुताबिक साबिका रिकॉर्ड याफ्ता और अक़वाम कत्ल के इश्तिहारी मुलजिम सजाद उर्फ शहजाद गाधी की फायरिंग से जख्मी पुलिस कांस्टेबल जख्मों की ताब ना लाते हुए लाहौर में अस्पताल में जिंदगी की बाजी हार गया। फिरोजवाला पुलिस गोलपिंड सरकारी में जब पहुंची तो मुलजमान ने पुलिस गाड़ी पर अंधाधुंध फायरिंग कर दी थी, जिसकी सद में आकर चुंकील बानवाला का वायरलेस ऑपरेटर कांस्टेबल एजाज और राहगीर जाहिद नामी शख्स शदीद जख्मी हो गए थे। ताहाल फरार मुलजमान गिरफ्तार ना हो सके। खबर शामिल करते हैं नौशहरा फिरोज से। ऑन न्यूज़ के डिस्ट्रिक्ट रिपोर्टर सरवर वसूल की रिपोर्ट के मुताबिक नौशहरा फिरोज में सिंध यूनाइटेड पार्टी की तरफ से ठारू शाह चौक से एहतजाजी मुजाहरा रैली निकाली गई। काफ़ी तादाद में लोगों और वर्कर्स ने शिरकत की। सिंध यूनाइटेड पार्टी के ज़िली अहदेदारान डिवीज़न सदर सखर असलम कोरेजू, जनरल सेक्रेटरी ज़िशान वस्तुड़ू, खादिम हुसैन सयाल, मेहर अली वस्तुड़ू, रजा भट्ट, जुनेद वस्तुड़ू और दीगर कायदीन ने खिताब किया और इनका कहना था कि मौजूदा हुकूमत सिंध दरिया में केनाल निकालना चाहती है, जिसके बायस सिंध की ज़मीन बंजर बन जाएगी और पानी नहीं होगा तो हमारी ज़मीनों की काश्तकारी नहीं होगी। पीने के पानी की शदीद किल्लत का सामना करना पड़ेगा, जो कि हमें कबूल नहीं है। फेडरल हुकूमत को बताना चाहते हैं कि सिंधु दरिया में केनाल निकालने का फैसला वापस किया जाए, वरना एहतजाज का दायरा मज़ीद बढ़ाया जाएगा। अब खबर शामिल करते हैं सूबादार हुकूमत लाहौर, जहां मिस्री शाह के इलाके जनाब पार्क सुल्तानपुरा में वाटर फिल्ट्रेशन प्लांट खस्ता खाली का शिकार हो गया। वाटर फिल्ट्रेशन प्लांट की बिल्डिंग किसी भी वक्त ज़मीन बोस होने का खदशा। लाहौर में मिस्री शाह के इलाके जनाब पार्क सुल्तानपुरा में रुकन कौमी असम्बली और मुस्लिम लीग नून के सीनियर रहनुमा हमजा शहबाज शरीफ ने 7 साल कबल शहरियों को साफ पानी की फराहमी के लिए वाटर फिल्ट्रेशन प्लांट लगाया था। नेस्पाक ने वाटर फिल्ट्रेशन प्लांट की तामीर में नाकिस मटीरियल का इस्तेमाल किया। नाकिस मटीरियल के इस्तेमाल से इमारत खस्ता हाली का शिकार हो गई है, जिसकी वजह से वाटर फिल्ट्रेशन प्लांट की इमारत किसी भी वक्त ज़मीन बोस होने का खतरा पैदा हो गया। अहले इलाका ने पंजाब हुकूमत और ज़िला इंतज़ामिया से फौरी नोटिस लेकर वाटर फिल्ट्रेशन प्लांट की दोबारा तमीर शुरू करने का मुतालबा किया है। इस हवाले से मज़ीद जानते हैं वहाँ मौजूद अपने नुमाइंदा महबूब खान से। अस्सलाम वालेकुम, मैं क्राइम रिपोर्टर ऑन न्यूज़ से महबूब खान इस वक्त जनाब पार्क सुल्तानपुरा पे खड़ा हूँ और ये देखें, ये जो बिल्डिंग है ये नेस्पाक वालों ने बनाई है और ये तकरीबन 2 साल का अर्सा हुआ है। इन्होंने ये इसमें घपला किया है। लाखों रुपए का ये फिल्ट्रेशन प्लांट मंजूर हुआ था और इसमें ये देखें ये दरारें पड़ चुकी हैं। सारे मामला देखें, ये नाकस मटीरियल लगाया था इसमें नेस्पाक वालों ने। ये जो है करप्शन नहीं है तो और क्या है, ये नेस्पाक वालों की ये जो करप्शन है ये इसका मुंह बोलता सबूत है। तो ये देखें आपके सामने ही है जो भी हाल है जी, सारा कुछ नीचे गिरा हुआ है, कभी भी हादसे का बाइस बन सकती है। ये जो अहले इलाका वाले हैं इनका ये कहना है कि ये किसी टाइम पे भी ये ज़मीन दोज हो सकती है, क्योंकि ये नाकस मटेरियल यहाँ पे नेस्पाक वालों ने लगाया हुआ है और ये मेरा कैमरामैन जो है वो दिखा सकता है। ये देखें, ये बिल्कुल इसकी जो नीचे नहीं है वो यूँ ही है, वो बिल्कुल फारग हो चुकी हैं, ठीक है कि नहीं। और इंशाअल्लाह ताला इन नेस्पाक वालों के ख़िलाफ़ और जो हैं सबूत इकट्ठे कर रहे हैं। इन्होंने बहुत बड़ी इस फिल्ट्रेशन प्लांटों में करप्शन की हुई है, वो सामने लेके आएंगे। और क्राइम रिपोर्टर महबूब खान के साथ अल्लाह। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। ऑन न्यूज़ के साथ में हुमन नज़ारा। रुक करते हैं खबरों का। बक्कर से हमारे ब्यूरो चीफ मलिक रिजवान ओली की रिपोर्ट के मुताबिक डिप्टी कमिश्नर मोहम्मद अशरफ के खुसूसी अहकामात की रोशनी में तहसील कलोरकोट में 2 रोज़ा ट्रेनिंग सिविल डिफेंस का अहतमाम किया गया। इंचार्ज सिविल डिफेंस सरफराज खाशमी ने ट्रेनिंग सिविल डिफेंस बेसिक जर्नल, दहशतगर्दी से हिफाजती इक़दामात, रेस्क्यू, फर्स्ट एड और इमरजेंसी हैंडलिंग के हवाले से अपनी टीम के हमरा सेशन वर्कशॉप सेफ्टी मुकम्मल करवाया, जहाँ पर लेक्चर और अमली मुजाहरा किया गया। आहर में मुकम्मल ट्रेनिंग में शमूलियत अख्तियार करने वाले MS डॉक्टर कलीम हाशमी ने सिविल डिफेंस टीम का शुक्रिया अदा किया।
खबर शामिल करते हैं बकर से। शहजाद रफीक अवान का दौरा क्लोरकोट और SDPO क्लोरकोट नसरुल्लाह खान के हमरा ज़ेरे तामीर बिल्डिंग थाना क्लोरकोट में जारी तमीरात का जायजा लिया। ठेकेदारों को हदायत जारी की। बकर से हमारे ब्यूरो चीफ मलिक रिजवान ओलू की रिपोर्ट के मुताबिक DPO बकर और DSP क्लोरकोट ने थाना क्लोरकोट की ज़ेरे तामीर बिल्डिंग का मुआयना किया। DPO शहजाद रफीक अवान ने जारी तमीरात के मराहल पर ब्रीफिंग दी। थाना क्लोरकोट की मरकजी बिल्डिंग को टाइम लाइन के मुताबिक मुकम्मल किया जाए, मटीरियल की मिकदार और म्यार को यकीनी बनाया जाए। तमीराती मराहल की निगरानी DSP क्लोरकोट बाकायदगी से कर रहे हैं। DPO शहजाद रफीक अवान तमीराती काम का बाकायदगी से जायजा लेकर टाइम लाइन के मुताबिक मुकम्मल करने की हिदायत जारी कर रखी हैं। ठेकेदार जिम्मेदारी के साथ तमीरात को म्यार के मुताबिक पाए तकमील तक पहुँचाएँ। अब रुक करते हैं भावलपुर, जहां हमारे नुमाइंदे सुहेल चौधरी की रिपोर्ट के मुताबिक MCB के ज़ेर एहतमाम पहला ऑल पंजाब इंडोर क्रिकेट टूर्नामेंट बहावलपुर के सबसे बड़े इंडोर ग्राउंड स्पोर्ट एक्स में इफ्तिताह हो गया। इफ्तिताही तकरीब में मेहमाने खसूसी में शहजाद अरशद, सरफराज अफनान चौधरी और फैज़ान चौधरी ने शिरकत की। टूर्नामेंट के ऑर्गेनाइजर में सऊद इकबाल, इरफान भट्टी, मतीन कुरैशी और साजिद चौधरी ने फूलों के हार पहनाकर भरपूर इस्तकबाल किया। इस मौका पर शहजाद अरशद का कहना था कि इस तरह के टूर्नामेंट होने चाहिए जो जिस्मानी सेहत के लिए बहुत ज़रूरी है। इस टूर्नामेंट के स्पॉन्सर बहावलपुर में एक बड़ा नाम ताहर चिश्ती, ओनर ऑफ चिश्ती स्पोर्ट, शेख रिजवान, ठेकेदार अरशद महमूद, AD गुज्जर, ओनर ऑफ AD करियाना स्टोर, जो कि 14 दिसंबर एतवार को फाइनल मैच में बतौर चीफ गेस्ट शिरकत करेंगे। ये टूर्नामेंट बहावलपुर के सबसे बड़े ग्राउंड स्पोर्ट एक्स इंडोर क्रिकेट ग्राउंड जापान टाउन में खेला जा रहा है। बकर से हमारे ब्यूरो चीफ मलिक रिजवान ओलू की रिपोर्ट के मुताबिक कौमी एहतसाब ब्यूरो उर्दू मजमून नवीसी के मुकाबला में गवर्नमेंट ग्रेजुएट कॉलेज बकर के तालिब इल्म साकिब इकबाल की पंजाब में दूसरी पोजीशन। DG नैब ने मेडल और इनामात से नवाजा। कौमी एहतसाब के ब्यूरो ज़ेर एहतमाम एंटी करप्शन आगाही मुहिम के सिलसिला में मुनक्कदा अदबी मुकाबला जात में गवर्नमेंट ग्रेजुएट कॉलेज बकर के होनहार तालिब इल्म साकिब इकबाल ने उर्दू मजमून नवीसी के मुकाबला में पंजाब भर में दूसरी पोजीशन हासिल कर ली, जिसमें लाहौर नैब हेडक्वार्टर में मुनक्कदा एक तकरीब में DG नैब लाहौर अब्दुल मजीद ने साकिब इकबाल को मेडल, कैश प्राइज, सर्टिफिकेट और गिफ्ट से नवाजा। इस कामयाबी पर प्रिंसिपल कॉलेज नेमुल हक चौधरी ने इन्हें मुबारकबाद पेश की। इस मौका पर वाइस प्रिंसिपल प्रोफेसर शेख मोहम्मद जुल्फकार अली, सदर बकर इलेक्ट्रॉनिक मीडिया एसोसिएशन बकर तारक हमीद मलक, पब्लिक रिलेशंस ऑफिसर प्रोफेसर अब्दुल अजीज अंजुम भी मौजूद थे। प्रोफेसर नईमुल हक चौधरी का कहना था कि ये हमारे मोअज़्ज़ज़ उस्ताज़ कराम की काविशों का समर है कि हमारे तलबा पंजाब सतह पर नुमाया पोजीशनें हासिल कर रहे हैं। एंकर पर्सन मलिक एहतशाम फरूक की गौरी टाउन में खान बीफ मटन शॉप के ओनर हजरत खान की हुसूसी दावत पर वहां पर आमद, जहां पर खान बीफ मटन शॉप के ओनर हजरत खान ने बताया कि यहां पर हर तरह का गोश्त बिल्कुल ताज़ा होता है और रोज़ की बुनियाद पर यहां जानवर ज़बह किए जाते हैं। दीगर इनका कहना था कि जो भी हमारे चैनल के तवस्त या सीनियर सहाफ़ी मलिक एहतशाम फरूक के तवस्त से आएगा तो वहाँ उसको हुसूसी राय दी जाएगी। इस मौका पर हुसूसी अक्कासी की गई। सीनियर कैमरा मैन यासर नवीद की तरफ से मजीद जानते हैं वहां पर अपने एंकर पर्सन मलिक एहतशाम फरूक से। जी मलिक एहतशाम फरूक बताइएगा। अभी हम मौजूद हैं यहाँ पे आपके गौरी टाउन में, जहाँ पे हमारे एक बहुत अच्छे और यहाँ पे समाजी तौर पर जाने पहचाने हजरत खान, जिनकी फैमिली को भी यहाँ पे जाना पहचाना जाता है, जो इनका यहाँ से एक पुराना पेशा है। ये आप देख सकते हैं कि यहाँ पे इन्होंने एक दुकान खोली है और इनका मिशन यही है कि अवाम को साफ़ सुथरा अच्छा गोश्त यहाँ से फ्राहम किया जाए और प्रॉपर तरीके से जो जितनी भी यहाँ पे मेडिकल के वाले से हैं वो रखते हैं कि यहाँ पे किस तरह से हमने काम चलाना है। दीगर उनसे जानेंगे कि वो हमारे खुसूसी तौर पे ऑन न्यूज़ HD के प्लेटफॉर्म से क्या कहना चाहते हैं और अवाम उन्नास के लिए क्या पैगाम है। जी अस्सलाम वालेकुम। सबसे पहले तो मैं मलिक एहतशाम का शुक्रिया अदा करता हूँ कि हमारे पास टाइम निकाल के आ गए हैं। इनका बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ। मुझे ये बताएं कि यहाँ पे ये जैसे अभी आपने स्टार्ट किया सारा ना, तो अवामुन नास के लिए जो यहाँ पे आते हैं तो जिस तरह से हम देख रहे हैं कि ताज़ा गोश्त है सारा, तो उनके लिए किस तरह से आपने क्या कीमतें रखी हैं, कीमतें बता दें ताकि लोग आएँ और हमारी अगर कोई रेफरेंस से आता है तो उसके लिए क्या खुसूसी रियायत होगी। जो मलिक भाई आपके रेफरेंस से आएगा उसके लिए इंशाल्लाह खुसूसी रियायत होगा। बाकी कस्टमर से बहुत ज़्यादा खुसूसी रियायत होगा। बाकी कस्टमर से क्या अभी चार्ज कर रहे हैं आप? अभी तो फ़िलहाल हम रिचार्ज कर रहे हैं। बड़े गोश्त का जो हड्डी वाला है वो 1100 रुपये, बग़ैर हड्डी वाला 1300 के, और जो मटन है वो 2200 रुपये का कर रहे हैं। अच्छा, मैं यहीं पे आपसे ये जानना चाहूँगा, यहीं से अगर आपके इलाके से थोड़ा सा आगे जाएँ
बाहर मेहनत पे निकले त्रामड़ी से थोड़ा आगे, तो वहाँ पे एक गोश्त का छोटा सा बाज़ार है, तो उसका भी विज़िट हमने किया, लेकिन वो वहाँ पे गोश्त हमें हाइजेनिक और वो नहीं मिला, वो बहुत सस्ता बेच रहे थे, लेकिन वहाँ पे माशाल्लाह फूड अथॉरिटी ने कार्रवाई की, उसको बंद करा दिया। तो इस मुतालिक मैं कहूँगा हमने जैसे देखा बड़ा साफ़ सुथरा और फ्रेश यहाँ पे गोश्त, और हम जैसे देख सकते हैं, मेरा कैमरा मैन अगर आपको दिखाएं कि यहाँ पे माशाल्लाह आपने खुद ये जो है बकरे और ये वगैरह भी बांधे हुए हैं। तो ये आप रोज़ का रोज़ ज़बह करते हैं किस तरह से? जी, रोज़ के रोज़ डेली ताज़ा गोश्त होता है। तकरीबन मेरा 7-8 बकरे डेली ताज़े होते हैं, 2-3 जानवर बढ़ाते हैं, डेली होता है ताज़ा गोश्त, फ्रेश गोश्त होता है। जी, अभी हमारे साथ मौजूद थे यहाँ पे गोरी टाउन और बिलखसूस इस इलाके में एक मानी जानी शख्सियत जिनको सारे जानते हैं, काफ़ी सारे फलाई काम भी ये करते हैं लोगों की खिदमत के लिए भी। तो हम भी खसूसी तौर पे यहाँ पे आए हैं कि देखने के लिए इन्होंने जब बुलाया इनकी खसूसी दावत पे कि हम भी लोगों के लिए हाईलाइट करें कि अगर वो हमारे रेफरेंस से आएंगे तो इंशाल्लाह उनको खसूसी यहाँ पे काफ़ी जो कीमत है उससे कम कीमत पे गोश्त मुहैया किया जाएगा। सीनियर कैमरामैन यासिर नवीद के साथ मलिक एहतशाम फारूक, एंकर पर्सन, इस्लामाबाद। खबर शामिल करते हैं बहावलपुर से। हमारे ब्यूरो चीफ मौजूद खान गोपाल की रिपोर्ट के मुताबिक डिप्टी कमिश्नर बहावलपुर डॉक्टर फरहान फारूक ने बहावल विक्टोरिया अस्पताल के शोबा आउटडोर में इंसदाद पोलियो मुहिम के सिलसिला में 5 साल तक की उम्र के बच्चों को पोलियो वैक्सीन पिलाई। इस मौका पर डायरेक्टर हेल्थ सर्विसेज, CEO हेल्थ, MSBVH, DHO प्रिवेंटो सर्विसेज, WHO के नुमाइंदगान और वालिदैन मौजूद थे। डिप्टी कमिश्नर ने कहा कि इंसदाद पोलियो मुहिम के दौरान 5 साल तक की उम्र का कोई भी बच्चा पोलियो वैक्सीन से महरूम ना रहे। उन्होंने हिदायत की कि पोलियो से बचाव की मुहिम के लिए तश्कील दी गई पोलियो वर्कर्स की टीमों के अरकान मुस्तदी से अपनी खिदमत अंजाम दें। इस मौका पर बताया कि 16 दिसंबर से 18 दिसंबर के दौरान पोलियो से बचाव की मुहिम के सिलसिला में जिला भर में 5 साल तक की उम्र के 8,24,000 से ज्यादा बच्चों को पोलियो से बचाव के कतरे पिलाए जाएंगे और किसी वजह से पोलियो वैक्सीन से महरूम रह जाने वाले बच्चों को कैचअप एक्टिविटी के तहत और 20 दिसंबर को पोलियो से बचाव की वैक्सीन पिलाई जाएगी। फैसलाबाद से डिस्ट्रिक्ट रिपोर्टर सैयद शाहरुख की रिपोर्ट के मुताबिक फैसलाबाद सिटी पुलिस ऑफिसर DIG कामरान आदल ने पुलिस लाइन में अर्दर रूम का इनेकाद किया। पेश होने वाले एहलकारों के शोकास नोटिस, इंक्वायरी और अपीलों पर समाअत की गई। 2 सब इंस्पेक्टर, 2 हेड कांस्टेबल और 2 कांस्टेबल को 2-2 साल सर्विस जब्तगी की सजाएं दी गई। एक कांस्टेबल को इंक्वायरी में कसूरवार साबित होने पर 2 साल सर्विस जब्तगी की सजा दी गई। अपीलों पर समाअत करते हुए 10 अपीलों में तब्दीली और 2 अपीलों पर इंक्वायरी मुकर्रर कर दी। करप्शन और नीति किसी सूरत बर्दाश्त नहीं होगी। अच्छी कारकर्दगी का मुजाहरा करने वाले एहलकारों को इनामात से नवाजा गया। जज़ा का सबसे अच्छा तरीका यह है कि रिज़्क़ हलाल कमाने वालों का बर वक्त उनका प्रमोशन किया जाए और उनको इज्जत दी जाए जो जिसको डिजर्व करते हैं। इसी तरीके से जो लोग पुलिस में गलत या गंदा काम करते हैं उनकी अकाउंटेबिलिटी की जाए, उनका मुआखजा किया जाए, उनका एहतसाब किया जाए। उस हवाले से ये ORs होते हैं, वीकली OR होता है जिसमें हम लोग करप्शन, हाई हैंडेडनेस, कस्टोडियल डेथ, एस्केप फ्रॉम पुलिस कस्टडी, ऐसी चीजों के ऊपर बहुत सख्ती से हम उनकी पकड़ करते हैं। खास तौर पे ये 4-5 कैटेगरीज हैं जो प्रोफेशनल भी हैं और जो आवाम के साथ इंटरेक्शन को भी देखते हैं। खबर शामिल करते हैं भावलपुर से। हमारे डिस्ट्रिक्ट रिपोर्टर खुरम गोपाल की रिपोर्ट के मुताबिक डिप्टी स्पीकर पंजाब असम्बली मलिक ज़हीर इकबाल चन्नर और MNA मलिक मोहम्मद इकबाल चन्नर ने बच्चों को पोलियो से तहफ़्फ़ुज़ की वैक्सीन के कतरे पिलाकर इंसदाद पोलियो की हिफाजती मुहिम का आगाज़ किया। इस मौका पर CEO हेल्थ, डायरेक्टर हेल्थ सर्विसेज, DHO और महकमा सेहत के अफसरान, लेडी हेल्थ वर्कर्स भी मौजूद थे। डिप्टी स्पीकर पंजाब असम्बली मलिक ज़हीर इकबाल चन्नर ने इस मौका पर इजहार ख्याल करते हुए बच्चों को पोलियो से महफूज रखने के लिए वालिदैन और बच्चों को जिम्मेदारी के साथ पोलियो वैक्सीन के कतरे पिलवाएं ताकि नई नस्ल को सेहतमंद जिंदगी मैसर हो सके। उन्होंने कहा कि पोलियो से तहफ़्फ़ुज़ के लिए हेल्थ वर्कर्स की काविशें लायक तहसीन हैं और तमाम तबकात को इस कौमी जिम्मेदारी के काम में भरपूर शमूलियत अख्तियार करनी चाहिए। कोटद्दू से खबर शामिल करते हैं। शहबाज खान से कोटद्दू थाना सिटी पुलिस की बड़ी कामयाबी। सब इंस्पेक्टर ज़ियाउर रहमान गाड़ी साहब, उनकी टीम, मेहर आसफ, रमज़ान साहब, आमर गरमानी, ASI सलीम साहब और उनकी टीम, मेहर असगर, मुमताज़ खान की बड़ी कार्रवाई। 11 मोटरसाइकिल समेत 34 लाख रुपए चोरी शुदा गाय, मोटरसाइकिल फ़ोन की रिकवरी। DSP सर्कल सनाउल्ला मस्तोई, SHO सिटी अयूब खाकी की प्रेस कॉन्फ्रेंस। बरामद शुदा माल असल मालकान के हवाले। शहरियों ने थाना सिटी पुलिस की इस कारकर्दगी को सराहा। सब इंस्पेक्टर ज़िया गाड़ी साहब, सलीम, ASI और इनकी टीम को खराज तहसीन पेश किया।
लाड़काना से हमारे ब्यूरो चीफ असदुल्ला शेख की रिपोर्ट के मुताबिक लाड़काना समाजी इत्तेहाद की तरफ से अवामी जागरूकता मुहिम के सिलसिले में ओथा चौक पर लाड़काना समाजी इत्तेहाद के सरवान शेख हाफिज बशीर अहमद हुसैनी की सदारत में एक प्रोग्राम का इनेकाद किया गया, जिस समाजी इत्तेहाद के वाइस चेयरमैन जाहिद अली जुनेजो, सदर मीर लियाकत अली इमरानी, सैयद फिदा हुसैन शाह के साथ लाड़काना समाजी इत्तेहाद की सारी काबीना ने शिरकत की। प्रोग्राम के मेज़बान दीदार अली शेख थे, जिसने सब मेहमानों को खुशामदीद किया। प्रोग्राम का आगाज़ तलावत कुरान पाक से हुआ। समाजी इत्तेहाद के मरकजी रहनुमाओं को सिंधी टोपी और अजरक के तोहफे पेश किए गए। इस मौका पर तलका बकरानी ने नई बॉडी सिलेक्ट की गई, जिसमें सदर मुख्तार अली भट्टो, सीनियर नायब सदर गुलाम हुसैन ओठो, जनरल सेक्रेटरी शाहद अली अब्बासी और दूसरे अहदेदारों का इंतखाब किया गया। इस मौका पर लाड़काना समाजी इत्तेहाद के रहनुमाओं ने खिताब करते हुए कहा कि आज से 3 साल पहले जब लाड़काना समाजी इत्तेहाद का बुनियाद रखा गया था तो इस वक्त कुछ महसूस लोग शामिल हुए थे। मतलब कि इस वक्त हमने छोटा पौधा रखा था और आज बड़ा दरख्त बन गया है, जिसकी मुख्तलिफ शाखें निकल रही हैं, जिसकी एक शाख तलका बकरानी के अहदेदारों की है। हमें इस बात की खुशी हो रही है कि लाड़काना समाजी इत्तेहाद तरक्की की तरफ गामजन है। हमें किसी किस्म की कोई लालच नहीं है। हम अपनी मदद आपके तहत हर हकदार की मदद करते हैं। लाड़काना समाजी इत्तेहाद की अवलीन तरजीह है अमन मान की बहाली, मंशियात का खात्मा, कबायली झगड़ों के खात्मे की जद्दोजहद, बिजली और गैस की फराहमी की बहाली, गरीब किसान और मजदूरों की औलाद की मदद करना और उनकी तालीम की बेहतरी के लिए कदम उठाना, ये हमारे मंशूर का हिस्सा है। लाड़काना समाजी इत्तेहाद के दरवाजे हर मजलूम और मस्कीन के लिए खुले हैं। जिसका भी जायज़ मसला है वो हमारे पास आए। न्यूज़ स्टूडियो से फिल वक्त के लिए इतना ही। मज़ीद न्यूज़ और अपडेट के लिए देखते रहिए ऑन न्यूज़।